मोला बिकट नींद लागत हे, मोर सुते के व्यवस्था ल कर दो बेटी हो। व्यवस्था हो गे गुरुदेव, बिस्तर ह लग गे हे। चलो, चलो। अउ धोती? ले गुरुदेव, चलो। ये कड़कड़ावत जाड़ म खुल्ला अंगना म सुताहू ओ। आय, मोर तो हाड़ा गोड़ा सबो अकड़ जही गऊ। अब अकड़े जकड़े गुरुदेव, आप मन ला इही मेर अंगना म सुते ल पड़ही। अब बंटवारा होगे त का कर सकत हन, इही मेर सुतव। अउ आप तो हिमालय पर्वत में 400 साल ले तपस्या करे हो गुरुदेव, आप ला काय होही? सुत जाव महाराज जी। सुत जाव गुरुदेव। लेव आराम करो गुरुदेव, आराम करो। देख रे पंचक, तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, बतात हँव मैं, हाँ, नहीं टोरे तू धर के। अउ देख रे, तोर गुरुदेव गोड़ ला कहूँ तैं संभाल के नहीं रखबे ना, महूँ तोड़ दूँ ओकर गोड़ ला, समझ गेस ना? देख, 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 अभी समझाओ ना, टोरे। अभी महूँ तोड़ दूँ, अभी महूँ समझाओं ना, पकड़ संभाल के तोर गुरुदेव गोड़ ला। देख रे ना, तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, नहीं टोरे तू धर के, हाँ। तहूँ तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, समझेस ना? देख, देख, फेर आगे बतात हँव मैं, टोरे तू धर के, हाँ। हाँ। तोला नहीं दिखत, जा तोर गुरुदेव गोड़ ला धर संभाल के रख। देख, अइसन नहीं मानत हे रे। हाँ, तहूँ अइसे नहीं मानस रे। हाँ, तहूँ बस, महूँ तोड़ दूँ। तोर गुरुदेव गोड़ ला महूँ तोड़ दूँ। दे मोर गुरुदेव गोड़ ला। दे मोर गुरुदेव गोड़ ला। गुरुदेव गोड़ ला हटा। बेटी मोला सुतन दो वो, तुमन जाव आराम करो, बहुत सेवा साटका होगे। जाव, जाव, तुमन महूँ ल सुतन दो गऊ। देखो गुरुदेव, जाय बर तो जात हँव, फेर मोर डहन के गुरुदेव गोड़ हा वो बेसरम डहन झन जान पाय। नहीं जाय। आराम करो गुरुदेव। फेर हाँ गुरुदेव, याद रखहू, मोर डहर के गुरुदेव के गोड़ हा ओ नकटी डहर झन जा पाय, समझ गेव ना गुरुदेव? हाँ, अभी मोला सुतन दो, तुमन जाव दाई। लेव, हाँ, लेव। आराम करो गुरुदेव। आराम करो। मैं जात मैं जात। बने सेवा होइस गुरुदेव। हाड़ा गोड़ा टूट गे रे भाई, कड़कड़ावत अपन पीरा रे भाई। खुल्ला अंगना म सुता दे रे, कड़कड़ा के जाड़ म। बिकट के धुने गऊ। देखा सुते रहे। हम तो भीतरी में रजाई ओढ़ के सुते रहेन या। सही मजा मारत हस भाई। चल भाई, जल्दी बाहिर बट्टा निपटा के आ जाथन। इंखर मन के काही भरोसा नहीं हे। फेर बिहनिया बीच में बइठार दिही। चल कोथा फूल गे रे। चल भाई।